संगवारी हो, हमन पहुंच गेन अभी पंजाब नेशनल बैंक। जय संगवारी हो, हिमेन वर्मा के नया व्लॉग वीडियो में आप सब मन के स्वागत है संगवारी हो। तो मैं हूँ अभी घर में संगवारी हो, और मैं जात हूँ खैरागढ़। तो अभी नया जो गाना आए है संगवारी हो, ओकर पोस्टर निकालना है और जगह जगह लगाना है संगवारी हो। ओकर बर मैं और मामा जात हन, तो अभी निकलत हूँ संगवारी हो। और वो गाना ला अगर नहीं देखे हो आप मन ह, तो वो ह NID film production channel पर आहे संगवारी हो, 3-4 दिन हो गए हैं। तो आज जाके देखो, बहुत मस्त गीत है, विदाई वाले गीत है। तो आप मन ह देखू जाके, बहुत बेहतरीन है, फुल HD 4K में है और एकर स्टेटस वीडियो भी डाले रहूँ मैं, तो आप मन ह जाके देखू संगवारी हो। और अब निकला संगवारी हो, तो बने रहो संगवारी हो व्लॉग में, मैं आप मन ला दिखाबो आप मन ला पोस्टर के जरिए। बने रहो संगवारी। और यहाँ संगवारी हो खैरागढ़ रोड, हमार गांव से 8 किलोमीटर है संगवारी हो खैरागढ़। निकला तो मामा से मुलाकात करना है, साथ में जो पोस्टर वाले काम करना है, खत्म करना है। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में। चलत, चलत, 4 किलोमीटर है। रोड मन में गाय दी रहिथे संगवारी, देखो पूरा मूंग डाले, हरा भरा है। ये मोड़ है संगवारी हो, यहाँ से खैरागढ़ 4 किलोमीटर है। तो संगवारी हो, मैं पहुँच गया हूँ चौक में। हमर जो चौक है, जो खैरागढ़ यहाँ से 4 किलोमीटर पड़थे संगवारी हो, और मामा के इंतजार में बैठे हूँ। और भयंकर ज़्यादा धूप है संगवारी हो, दिखा देथों आप मन ला। देखो, बहुत ज़्यादा धूप है, तो अभी वेट करत हूँ। निकल गए बोलत हे, 5-10 मिनट रुक बोलत हे, तो अभी वेट करत संगवारी हो। साथ में काहे काम ला छोड़ के आऊँ संगवारी हो, जो मंच है, जो महावीर चौक है, जो हमर जो बजरंग बली वाले चौक है संगवारी हो, वहाँ ना वही पेंटिंग के काम चलत है। काबर 23 तारीख के ना हनुमान महोत्सव है, तो ओकर बर तैयारी चलत है, पेंट वेंट और कार्यक्रम भी लगे है संगवारी हो। गरियाबंद के रामायण लगे है महासमुंद साइड के, तो बहुत जबरदस्त है। अगर देखना है तो आ जाहू, नहीं तो व्लॉग बना के तो डालहूँ चे। तो अभी बने रहो संगवारी हो व्लॉग में, बहुत धूप है संगवारी हो। देखो संगवारी हो, पहला पोस्टर यहाँ गुजराती होटल के सामने चिपका, एक ठो चिपका ऊपर नीचे। मामा चिपका। ये लो, ये मेरे चिपका, ये दे मेरे दो जगह चिपका। उल्टा चिपका दे बाबा। तो पोस्टर तो चिपका दे। ठीक है, प्रचार प्रसार के काम करे भाई। जल्दी बना दो। ये में ही है चैनल में, ठीक है, NID वाली में ऊपर में लिखा है ना। हाँ, हाँ, चैनल के नाम में। हाँ। तो बने रहो संगवारी व्लॉग। देखो, पोस्टर लगात जात हन। लग गे गा? लग गया। देखो संगवारी हो, जल्दी से जाओ फट ले NID film production में। और देखो, या रानी बेटी मोर लिखू तभो ला जाही, रानी बेटी मोर दुलौरिन लिखू तभो ला जाही, ताम्रध्वज वर्मा लिखू तभो ला जाही। तो जाके देखो संगवारी हो, बहुत बेहतरीन गीत है। सिंगर है मैं कंचन जोशी और सर ताम्रध्वज वर्मा, आप लोग जानते हो। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में, जात हन संगवारी हो। देखो, मस्त दिखे। महाराज के फोटो आत हे। चल अब, अउ कहाँ जाबो? अरे गर्मी का। चल बन गे, बहुत बेहतरीन है। चल जाबो, कभी जाबो। एक ठो बस में चिपका दे हमारे। हाँ, चल, खोल, उठा पोस्टर, वीडियो बना। उठा ना पोस्टर ला, पूरा उठा ना। चल, कौन साइड जाबो? कैसे? कौन साइड जाबो? तो संगवारी हो, हमन पहुंच गए अभी पंजाब नेशनल बैंक बस स्टैंड, जिला सहकारी बैंक के संगवारी हो। तो यहाँ लगा पोस्टर, देखो पोस्टर लगे, आज देख सकते हो। कितना में? 4:30 हो गए। रात दिन भर मेहनत चलत हे। तो बिल्कुल जाके चैनल एक बार देखो, पसंद आही, पूरा 100% गारंटी है। कैसे का कुछ बता देन गा, तहूँ कुछ नहीं बोलत हस। हैं? कैसे मामा? नहीं बोलस का? काम करता हूँ। काम करता हूँ, कहा नहीं बोला। देखो संगवारी हमें लगा है। पूरा पोस्टर बचे भी हाथ में ले। हाँ। चल, कहाँ जाबो अब? और कोई नहीं उखाड़ सके, अब सब तक हाइट नहीं है। हाँ, तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में, जो पोस्टर बचे सब चिपकाना है। लगातार काम चलत हे संगवारी हो, शाम हो गए, 5:30 हो गए शाम के। कैसे लागत मामा, दिन भर चिपकात हस त बैनर? गर्मी देखो, लगत भाई। जूम करके दिखा देता हूँ। ये देखो। हाँ, मोर दुलौरी। दुलौरी। ठीक, देख लू, देख लू आके। तो आज के ब्लॉग ला यहीं खत्म करथन संगवारी हो, बहुत थक गए, वो मामा भी बेचारा थक गए है। साथ में जगह जगह पोस्टर मिल जाही खैरागढ़ के अंदर। नहीं तो नहीं चिपकाना होगा। और कोई में चिपकाना है तो फिर मिलबो नया ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।